तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। रात के 1 बज गे हे, रुकव आप मन ला मैं ह, ए दे देख सकत हव, रात के 1 बजत हे। अउ हमन ह बच्चा मन के असाइनमेंट बनात हवन। कैसे? बहुत, 1 बज गए। देख ना, एती देख ना, का का बनाए हन तेला बता ना कनी। नींद हराम हो गए हमार। बहुत सारे पर्यावरण है, ईवीएस है और का हिंदी है। हिंदी है संगवारी हो, चार सब्जेक्ट में मिले है पूरा बनाए बर प्रोजेक्ट। हिंदी है, इंग्लिश है, मैथ्स है, ईवीएस है। त ए हरे हिंदी के प्रोजेक्ट संगवारी हो। अउ त हमन ह बोर होवत रहेन त का करन के समझ नहीं आत रहिसे, त सोचेन के वीडियो बना के आपो मन ला देखावन के हमन का करत हवन तेला। कैसे? त रात हो गए है, ओकर आग देख ना, अतका रात कोनो दिन नहीं जगेन। हाँ, फिर सुबह जल्दी भी उठना है, लइका मन के पेपर है संगवारी हो, एकदम काम करन के का करन समझ में नहीं आवत है, है ना? बहुत सारा काम है, बहुत सारा। बहुत सारे काम है। चल ही बस ला बना देता है, हाँ, सुबह कन मैं यहाँ पेंट उंट कर दूँ, सब कर दूँ, लिख दूँ नाम वाम ला, काबर के यह थोड़ा मोला डिफिकल्ट लगत रहिसे ना संगवारी हो। तीन सब्जेक्ट ला तो मैं ह बनाए हव, यह दूसरा काम करत रहिस हवय त कैसे, है ना? बनत नहीं है। और ईवीएस के बनावत हवय। तो संगवारी हो, बने के बाद आप मन ला मैं ह देखाहूँ, तब तक बने रहा मोर वीडियो में आप मन ह। तो संगवारी हो, फाइनली सुबह हो गए अउ बचे रहिसे रात के हमन ह कलर नहीं करे रहेन, बनाए रहेन ना, ओला हमन ह कलर करे हन। ए देख सकत हव आप मन ह, ए हरे ईवीएस के इन्वायरमेंट, पर्यावरण के बारे में पूरा बने हवय, कारखाना पूरा, मतलब वायु प्रदूषण के बारे में पूरा बताए गे हे। अभी कलर ए थोड़ा से बचे हे साइड ह। अउ ए हरे हिंदी के संगवारी हो, एमा पूरा संज्ञा लिखाए हे, देख सकत हव, बहुत ही अच्छा एकदम खिल के दिखत हवे, कलर होए के बाद अच्छा लगत हे। लिखाए हे, ए दे देख सकत हव, जो कि बहुत ही सुंदर लगत हे। बच्चा मन ह पढ़ही भी त एकदम स्पष्ट लिखाए हे। स्कूल के टाइम हो गए, अब बेचारा ह जाही स्कूल मन ला धर के। कैसे भार्गव? मैं रेनबो बनाना भूल गई। अरे रेनबो।